जिला बलौदाबाजार भाटापारा के अंतर्गत लवन चौकी क्षेत्र के गांव अउ ग्राम पंचायत म अवैध कारोबार जइसे जुआ, सट्टा, महुआ शराब के बिक्री चरम सीमा म पहुंच गए हे, जेमा पुलिस चौकी लवन द्वारा कार्रवाई तो दूर उल्टा पइसा कमाए के जरिया बना लिए गए हे। ग्रामीण मन के कहना हे कि चौकी द्वारा प्रारंभ म क्षेत्र म पेट्रोलिंग करके अवैध कार्य करइया मन ल पकड़ के लाए जाथे अउ पइसा लेके छोड़ दिए जाथे। ओकर बाद पुलिस द्वारा साप्ताहिक अउ मासिक अवैध वसूली करे जाथे। क्षेत्र के स्थानीय जनप्रतिनिधि द्वारा ग्राम पंचायत प्रस्ताव अउ लेटर पैड म शराब, जुआ, सट्टा के लिखित शिकायत करे के बावजूद लवन पुलिस द्वारा कमीशनखोरी के कारण कोनो कार्रवाई नइ करत हे। कई मामला म अपराधी ल संरक्षण मिले ले उंखर हौसला बुलंद हो गए हे अउ बड़े घटना ल अंजाम देवत हे। क्षेत्र के लोगन ल चौकी से विश्वास उठ गए हे। शिकायत करत करत थक गए हे, लेकिन अपराध म कोनो लगाम लगत नजर नइ आत हे। शराबबंदी ला लेके लिखित शिकायत करे रहेन, प्रभारी साहब से मिले भी रहेन। वो ह बोलिस हवय कि दो चार दिन में शराब ला मैं बंद करवा दहा, ये बड़े साहब से शिकायत मत करे, अइसे कहिके। अब वो ह दो तीन बार ही छापा मारे बर, तब बोलथे कि यार शराब बेचने वाला मन तो मिलबे नहीं करत हे, जबकि ओकर पहली मैं ह कई झन ला भेजे सर कि वो जगह बहुत बहुत शराब बिक्री होथे। एक झन ला भेजे तो तुरंत आइस, 10 मिनट पहले तो बताथे कि पचासों पाउच हवय, अइसे कहिके। अपन जुआ और सट्टा के संबंध से अपन दे रहे हन एसपी ऑफिस में लेटर, तो वहाँ से एक साहब वगैरह मन आइस, ओमन ला बुला के ले गिस अपन बयान के लिए। ओकर बाद आज तक कोई कार्रवाई नहीं हुआ सर, और हमन ला कुछ समझत नहीं है, जो अवैध शराब बेचत है और सट्टा लिखत, ओमन कुछ सब नहीं समझत है, हमर काय करी चीज करके आज बहुत ज़्यादा बिक्री होवत, ओकर वजह से लड़का मन सब परेशान हवय। गांव के मन मोहल्ला म, गांव गांव म लड़ाई झगड़ा अइसे दारू के कारण होवत हे करके दे रहे। तो कार्रवाई नहीं होती? नहीं होत। तो ना चौकी से नहीं होत हे, ना एसपी ऑफिस से अभी तक नहीं होत। तो एमा पुलिस वाला मन के का मानसिकता है, कार्रवाई नहीं करे के? पुलिस वाला मन कोई एक्शन लेबे नहीं करत हे। अभी तक तो कोई कार्रवाई नहीं होए हे। अब हमन ह 15 जुलाई के गे रहे हन, आवेदन पेश करे हन, पूरा पंचायत प्रस्ताव लेके गे रहे हन कि हमर गांव में अवैध जुआ, शराब, सट्टा पूरा बंद होना चाहिए करके। लेकिन अब लगभग 1.5 महीने बीत चुके हे, कोई कार्रवाई नहीं करे हे, ना अभी तक पेट्रोलिंग में आए, ना छापा मारे हे, ना कोई छानबीन करे हे। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।